ए भौजी दो ना। अरे दे तनी तो ना देबू तो हम ओही में लाल चुरा दे मन लल चोता। तोर बहन चोदा ढेर दिन पुआइल बानी ससुरारी लौको तो नइखे केनियो दुआरी रोह फोने लगा के पूछ लेतानी। हेलो हेलो। हाँ कहाँ बानी रहुआ? अरे हम आइल बानी ससुरारी, हमरा नइखे चिन्हत कि कौन घर ह कौन दुआर ह, कोई के भेजी ना। अच्छा ठीक बा हम भेजा तनी। अच्छा ठीक बाटे, हम यही जा खारा बानी, भेजी जल्दी भेजी। बबू ऐसे ना तनी अभी काचा बावड़ी पाकल बाटे बन जाई नु त हम दे हम ठीक बा तले जाई होने पाहुन आइल बनी बोला के लिए आई जा तनी। लागो त इहो हमें खाली रोका उपाय करे के। हाँ तोर बहन चोदा साइकिलिया काहे धस गई? कामना सार के लइका हरी। जीजा जी प्रणाम। आलोंड रहो। अच्छा सार तो तू ही हउआ। हवा तो खोल देले, अब का लोंड पर चढ़ के चलबो? चली जीजा जी पैदल आएंगे सेहत के लिए ठीक रही। चलो सरऊ चलो, हवा तो खोलिए देला, पैदल ही चलो। चली सरऊ होली समाज के खोदो तारे हमरा गोड़िया में, पूछे ले अपना बहिनिया से। अरे साला हम एकरा के खोदो तनी तो लागत हमारा बहनियों के खोदत होई का। चलो सरऊ चलो। तेरे कातना दूर बा अभी? महाराज जी ये घरवा हो। ये घरवा हो? हाँ। बाप रे बाप बड़ा दूर बा। केकरा से ले हम सवाद भतारे है होली के बाद। टन टन प्रणाम करतनी। खुश रही मेहमान। आई बैठे बाबू, तनी कुर्सी लिया तो। बैठी तब कहीं कुशल मंगल आई में कोनो दिक्कत नहीं भइल है? दिक्कत ना भइल है, बाकी का करी गोर दुखा गइल बा। गोड़ दुखा गइल बा कैसे? रउआ तो जानते बानी कि ढेर दिन पहल बनी ससुरारी, पहले पूरा रोल पलानी, अब हो गइल बा छत, नइखे चिन्हात दुआरी। हन कइनी ह यही लइका के भेजनी हो लोग, ई लइका गइले हैं साइकिल के हवा खोल देले, आवत पैदल मियाज हो गइल बा थक, अब का करी? जानते बानी इ लइका आजकल के हरामी हो गइल बारे स। का कहली बानी ये कनी के कोनो बात ना है, दो नाश्ता लिया। तू पुही ले आई बनी। बजई बाबू पुही तू मारे सूत्र पर बिना रंगे के गारता हलाल हो जाए ना जइबो। अरे सर भाई होली के दिन कौन मेहमान आ गई थी? अरे चलते नहीं की जाते, ये तो खुबले जीजा हूँ। खुले जीजा प्रणाम। आलंड रह। हाँ तो जीजा बड़ा उरे बोलता है, काम कर सर ले पस चल। कहा जीजा जी? ए आज होली हो रहा, भर रास्ता बच के केंगा आगल बनी, एगो रंग के पूर्जा रहुआ अपने के पड़ो। इतना हम बुर्बक थोड़ी बानी, हम वही लेरवाड़िए बसवाड़िए खेता खेती यही से बाँचल बानी। का विचार हो? विचार? हाँ अरे बबुआ लोग विचार पूछा तो तनी हिसाबे से लोग ये लोग ऐसा तंग मत करी लोग। ठीक बाटे। अच्छा पाहुन रउआ तो ढेर दूर जाए बा, लेकिन होली फीका ना को, खाली रउआ टीका करा दिया। ए पर तो लगाइए दो लोग, तनी हेहू पर लगा दो लोग। कहनी नाम मन लोग अब जा लोग चुपचाप लोग तो। अच्छा ठीक बा जाता नहीं। हां जा लोग। अच्छा मेहमान खिसियाई मत, का करे होली हो एगो काम कोनी ना, घरे जाई रउला जाऊर के बा, आराम से मुंह हाथ धोली जाई। ठीक बा हम जात तनी। बाप रे बाप, हमारा के बुलवा के पुतवा दहनी, कहाँ लुकाइल बानी? अब भड़ुआ हम काहे लुकाएम, हम यही जी तो बानी। अपने तो बाँचल बानी, होई निमन लागता। अच्छा तो जाए दी, का हो गइल होली ह निमन त लागता नी। भौजी मीठवा तो ना देलू, बाकी जीजा जी पुपुही लेके आइल बनी, दिवा दो। आए पुपुही? सब लोग होली में रंग अबीर लेके चले लो, पुपुही कहाँ से लेके आइल बनी? ना भौजी, बाबूजी हमरा के नाश्ता के भेजला नु तो हम सुननी हो।
ए पाहुन साचो ले आइल बनी का? ना महाराज रउओ लइका संग के कहाला में पड़ जा। उहे त कहतनी। अच्छा बैठी हम खाना लेके आवतनी। जाइए पाहुन लेके आइल बनी लइका के देत नइखी। आ भाक पुही ना हौ दोसर चीज ह। ए जाई हम खाना लेके आवतनी। धरी है खाना खा ली। आ धरी है ने पहले खाना पहले हेने आई पहले दोसर मोरी हेने आई ना हेने अरे बैठी। आई ना हाय बा बहू हमनी के घर में छिनरापन हने आई बा ले चल बाबूजी हो जल्दी हो। काहे मारत रह पाहुन करे का भइलो का ना भइलो ई पूछो। का भइलो पाहुन क्या बोलो खाली हम तो रोग लगावत रही